जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब्बो झन के मोर चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब्बो झन स्वस्थ अउ मस्त होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ मौसम कइसे हे आप मन डाहर बताहू? हमर मन डाहर सुबह थोड़ा बदली टाइप हो गे रिहिस हे, अभी फिर से धूप आ गे हे। एदे संगवारी हो, एदे धूप आ गे हे। सुबह टाइम ना बदली असन रिहिस हे, अभी ठीक ठाक हे मौसम ह, धूप आ गे हे। ब्लॉग के शुरुआत अभी होवत हे संगवारी हो। अभी सुबह के वही 11, 11:30 हो गे हे संगवारी हो। तब मैं कपड़ा सुखाए बर ऊपर आए रहे हों, त यहीं ऊपर आए हों ना, तभी ब्लॉग चालू करे हों। त मोर ब्लॉग अभी चालू होवत हे, त बने रहू ब्लॉग म कंटिन्यू संगवारी हो। संगवारी हो, ये कइसे अटके नीचे हे दे, ओ साइड ना अपन सामान ला गिरा डरे रहिस हे नीचे वाला छत में। काला गिरा डरे रहिस मैं? ताला। ओ दे, ताला ल गिरा डरे रहिस हे भाई हा। तो वही ला निकाले बर नीचे गे रहिस हे। चल ऊपर आ। ए दे। चल, जय जोहार बोल दे मेघा। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर भाभी के चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर करू। मोर भाभी के चैनल में आप मन सबके स्वागत है। कौन सी क्लास पढ़थस मेघा? चौथी। चौथी क्लास। और कितना टाइम लगथे तोर क्लास? अब बहुत सुबह लगथे ना? हाँ, 7:30 बजे लग जाथे। और छुट्टी? छुट्टी 12 बजे। कचरा गाड़ी जात संगवारी हो। ए जसु, देख एती देख। ई की दई। या। ओए। वो देख, छोड़ के जाई दीदी, बनवा दो, दो। का नाम हे तोर, बता दे तू। जच्चू। हैं? का नाम हे, बता तो। जस्सू। तोरे नाम हे जस्सू? हैं? अभी शाम हो गई संगवारी हो, शाम को भी 5:30 बजे हे। और आज मैं का बनात हूँ, आप मन ला दिखाहूँ। अभी फिर मोर चाय बनत संगवारी हो, मैं चाय ला रखे हूँ। हाँ, और सब्जी में हे, का सब्जी बनाने वाली हूँ, बीन्स कांदा। ए दे संगवारी हो, इला बोलत रहे हों मैं ह, का बनाने वाला हूँ कहिके, फरा बनात हूँ आज। कौन कौन खाहू बता दू, कौन कौन खाहू संगवारी हो, कमेंट में बताहू, ठीक है। ए दे मैं ह कढ़ाई में तेल डाल चुके हैं। ए दे संगवारी हो, ई फरा ला पहली बनाहूँ, तेकर बाद सब्जी बनाहूँ। खाना वगैरह भी नहीं बने मोर, रोटी ला पहली बनात हूँ। संगवारी हो, मिर्ची ला डाल दे हैं दे। तीली भी डाल दे हैं दे। ये संगवारी हो, अब एमा डालना का हे, पानी। पानी डाल के तो एमा फरा ला डालना है। एदे फरा डला गे संगवारी हो, अब एला मैं ह ढक देथव अइसे। वो भी बंद हो गे संगवारी हो। अब मिलथन एकर बने के बाद। आटा ना खराब रहिस हे, मतलब चीला रोटी बनाहूँ अइसे करके मंगाए रहे हूँ मैं ह, तो आटा की मतलब पकत नहीं रहिस ठीक से, मतलब गीला ही रहा ना ठीक से, वो आटा में ना वो रोटी नहीं बनी संगवारी हो, फिर वो आटा ला मैं फेंक दे हूँ। लेकिन ए दरी लेकिन मंगाए हंव संगवारी दुकान से ही अब ए टाइम के लगी, लेकिन अब पता चलही ये आटा कइसने हे, और रोटी बने के बाद पता चलही संगवारी हो। जब पकली खानू तब देख के समझ आही संगवारी हो। ए दनी के आटा भी ओ दनी जैसे खराब थोड़ी ना हे। फिर रोटी बने के बाद मिलथन संगवारी हो। अरे हो, मोर रोटी पलट गे, मोला पलटाए ल नहीं आए, कइसे कइसे हो गे हे मोर से। खैर, ठीक ठाक दिखत हे, ठीक बने हे, मतलब आटा सही हे। देखो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ कि आप मन भी बढ़िया होहू। त आज के वीडियो ल यहीं मेर समाप्त करत हन। त सब झन ला बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।